ନହେଲେ ଆଜି ମୁଁ ଏଇଟାକୁ ମାରିବି। ନାଇଁ, ତାକୁ ମାରିବିନି, ବରଂ ମୁଁ ନିଜେ ମରି ଏଇଟାକୁ ବିଧବା ସଜେଇଦେବି। ମୁଁ ନିଜେ ନିଜକୁ ଆଜି ପାଇବି। ତମେ ମୋ ଭୂମିର ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର, ତା ହସ ଖୁସିର ସଂସାର ଭବିଷ୍ୟତ। ଆରେ ଯୋଉ ଭଉଣୀ ପାଇଁ ସାରା ଜୀବନ ମୁଁ ଏତେ ତ୍ୟାଗ କଲି, ଆଜି ତା ଦୁଃଖ ମୁଁ ସହିପାରିବିନି। ମୋ ଭଉଣୀ ପାଇଁ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୁଁ ନର୍କକୁ ବି ଯାଇପାରେ। तो खुशी पाई आजी पर्यंत एमानक सहित चुक्ति न करी मु चुप रहिथिली। आरो चुक्ति को चुप रहिबा भलो। प्रतिशोध रबा अपेक्षा रास्ता बदलै दबा ठीक। आउ स्वार्थपर मनुष्य मानक हाथ धर बाट चलिबा अपेक्षा एका एका बाट चलिबा ठीक। कोन कहबो चाहो तमे? डांसर खोलो। डांसर खोली संसार पे जाओ ना। एबे तो भौणी विधवा रूप देखियो चली जीवी भाई। ये संसार मोहमाया तुटेई सबुदिन पाई मु सेई मशाणी की चली जीवी भाई। जो कि 6 खंड काठरे प्रत्येक मनुष्य मशाणी की जाए। ओमनिया जोई नियारो आकाश माटीर महामेलन हुए। সেই মাঠে ঠাই জীবন মৃত্যুর তর্জমা করিবি। ଆଉ ଆତ୍ମାର ବିକଟ ହଳକୁ ଅଙ୍ଗେ ଅଙ୍ଗେ ଲିଭେଇବି। ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି। କଣ କହିବାକୁ ଚାହ ତମେ? ତୁ ମୋ ପାଇଁ ଶେଷ ନୁହଁ, ତୁ ମୋ ପାଇଁ ଆରମ୍ଭ। ତୁ ମୋ ପାନ୍ଥସା, ମୁଁ କାନ୍ତ ପଥଇ। ତମେ ଏକ ଅନ୍ଧାରର ନିବେଶିନୀ। नीरवता को आलिंगन कर। हेले मु बनारस घाटर से विसर्जित अस्थि से अन्य को मुख्य दिए। तुम्हें संध्या आलतिर झिलमिल आलु हेले मो निर्वाणर शिखा। ए मैडम दामी पोशाक तुम दामी पोशाक धर।